जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। चला आगू बढ़थन अउ खबर मन ला देखथन विस्तार ले। बिलासपुर जिला म प्रशासनिक अनदेखी अउ संरक्षण के चलते स्टेट हाईवे सड़क म मौत के सामान रख के कारोबारी व्यापार करे ले नइ चुकत हे। मोड़ अउ सड़क ऊपर लाखों कांच के बोतल ला रख के राहगीर मन के जान ले खिलवाड़ करे जात हे। कई बछर ले होत ए मौत के कारोबार ऊपर विभाग के नजर नइ पड़त हे या फेर कहिन प्रशासन ह आंखी मूंदे बइठे हे। एनएच 10 कोटा रतनपुर मुख्य मार्ग म राहगीर मन के चलना मौत लेके चले के बराबर हे। हर समय सड़क म आवागमन करइया मन ला जान के खतरा बने रहिथे। अगर अइसे ही चलत रही, त कोटा रतनपुर मुख्य मार्ग के सूरजपुर ले गुजरइया राहगीर मन संग कभी भी बड़का हादसा हो सकत हे, जेकर ले ओमन के जान खतरा म पड़ सकत हे। दरअसल हमन अइसे एकर ले कहत हन, काबर के सूरजपुर के सड़क तीर मोड़ ले लेके लगभग 1 किलोमीटर तक कांच के बोतल रखे गए हे, जेन हवा म लुढ़क के सड़क ऊपर आ जाथे, जेकर ले कई ठी हादसा हो चुके हे। दिन म तो लोगन कोनो तरह ले संभल के सफर करत हे, फेर रात म ये मार्ग म लोगन भगवान भरोसे आना जाना करत हे। थोरकुन चूक अउ वाहन के अनियंत्रित होए ले जान के खतरा हे। सड़क ले लग के होवत व्यापार ह लोगन ला खतरा म डाले रखे हे। जवाबदार अधिकारी कार्रवाई करे के बजाय आंख मूंद लिए हे। कई बार दुर्घटना के बावजूद जिला प्रशासन ध्यान नइ देवत हे। यही कारण हे कि लगातार सड़क दुर्घटना अउ मौत म इजाफा होए हे। अइसे नइ हे कि ग्रामीण अउ राहगीर मन एकर शिकायत नइ करे हे, बल्कि सरपंच, जनप्रतिनिधि ले लेके अधिकारी तक एकर शिकायत करे गए हे। बावजूद एकर पाछू 2 बछर ले ये सड़क ऊपर कांच के कारोबार जारी हे। मैं इस रोड से गुजर रहा था तो यहाँ तो काफ़ी मात्रा में बोतल यहाँ पड़ी हुई है, रोड किनारे पड़ा है। ये कबाड़ी की दुकान है और ये तो बहुत बड़ा खतरा है। यहाँ पे कभी भी दुर्घटना हो सकती है। यहाँ टर्निंग भी है, मोड़ भी है यहाँ पे। और अगर रात में अगर कोई निकलता है सफ़र पर, या दिन में भी निकलता है सफ़र पर, तो यहाँ मोड़ है, काफ़ी मोड़ है यहाँ। और स्पीड में अगर चले तो, ब्रेक अगर मारे तो हो सकता है दुर्घटना हो जाए। मेन रोड पे है और टर्निंग पे है, अगर कोई कंट्रोल नहीं कर पाया तो गाड़ी शीशी बाटल पे घुस जाएगी और बहुत बड़ा हादसा हो सकता है इससे। क्या होना चाहिए, क्या? ये तो यहाँ से हटना चाहिए, यहाँ रहना ही नहीं चाहिए यहाँ पे। ये सूरजपुर है, कोटा मेन रोड पे। हम लोग ये पहल किए हैं और पंच, उप सरपंच से, पंचायत बॉडी से बैठ करके चर्चा कर रहे हैं अपन लोग हटाने के लिए इसको। क्या इस चर्चा में 2-3 साल लग गए? जी नहीं, 2-3 साल तो नहीं, लेकिन अभी अभी चर्चा हुआ है। मतलब ये हम लोग घटना देखे, क्या बोलते हैं, अभी बीच में हुआ था, हाल ही में हुआ था, तो इनको देख करके अपन लोग एक संगठन बनाए हैं कदे पंचायत बॉडी, इन लोग को हटाने के लिए। बिल्कुल इसमें एक्शन होना चाहिए और हम लोग बिल्कुल पंचायत बॉडी बैठ करके एसडीएम को सौंपेंगे, विज्ञापन सौंपेंगे हटाने के लिए, कार्रवाई करने के लिए। के माध्यम से जानकारी अभी प्राप्त हो रही है। इसके संबंध में आबकारी विभाग से और संबंधित क्षेत्र के एसडीएम से जांच करा लेंगे और इस पे जो भी उचित कार्यवाही होगी वो करेंगे।